खातिर बर्धमान डिस्ट्रिक्ट नेमारी थाना आतो दो निसंग ओने ओंडे खुनी हे सेखान जहाय खातिर तो उनी दो नडे नेगे चाकाडोबा ada leye kome चाकाडोबा तो सुसिल दो बोलू उसरा हिजुआ हेबा आ मोटर के लोगन को हेदो कमे दला हे एक इमाई में इमाई ने हाँ सुसिल दो बाबू लगी रे जोर हाथ ताली कारण उन्हीं बिगड़ तक तीन दोनों आ जाएगा रिंग ऐसे जर करना तो काफी लोग होगा ना माने मारे सिंगर कांगी निजे ते निजेरा ढाक पिठो तो बांगाना तो माने सुजुग झोतो जायगा रे बांगा मोआ से नाम खाते हो হয়তো মানে আর্থিনৈতিক কিংবা সাংসারিক দিক দিয়ে जहाँ से कौन के एटकेटोरे देखे दाड़े तो उना खातिर ते 14 बছর পর মানে 13 বছর পর 14 বছর রে মানে ওই সুসেন বাবু ওকাটাই লিয়া বানিস তো লেবা না দুঃখ মো দিনা তাই তো यस यस माइक सब समय नाড়াঘাটা করবেন না মাইকটাকে একবারে বেঁধে দিন হ্যালো হ্যালো কোন রকম ঘুচাঘুচি করবে না একবারে সাউন্ডটা বেঁধে দিন হ্যালো হ্যালো तो दिलागो चेष्टा चला कना किया कदम ऑर्केस्ट्रा अभी जोर से लगाना चेष्टा तो पहले बारे कना যত কিছু তোর মনের উপর নির্ভর তিনর থাকি নিয়ে লাহারে ওনা তো সে লাহা ইদি দাঁড়িয়া ওনা তো পয়লে দাঁড়ায় কেনা তবে যদি আপনাকে আসিস গো বাবা তৈ দিদি সে মামা ইউ মামা বা যদি যত মধ্যে আসিস পে মজা সে ইমা লেখা পে তাহলে আশা করি চালা দাঁড়িয়ে তাই তো হ্যাঁ নতে দই কো মই কো অকয় কোনো সারা সুতি বাং যাবো কেনা চিরা आपे मिला पे आपे को कूड़ा तो सारा घड़ी के कुड़ी पहले का कूड़ा तो तहन दिया और बाहा पहले का कूड़ू दो उड़ू दिया सही बात है देखते बोल अच्छा अभी ना डॉक्टर बोले भी यूट्यूब चैनल को विषय रे अभी কিছু কথা নেই এর মধ্যে ইউটিউব চ্যানেলে যাহা থেকে নোড়ে সেরিং কোন আজম প্রত্যেকটিকে ইউটিউবে নতুন লঞ্চ কাদা এবং রেকর্ডিং অ্যাঙ্কারিং দিদি উসরা হিজুক কানা आरंभ होकना वीडियो आरंभ होकना रिकॉर्डिंग ऑलरेडी कंप्लीट करना वीडियो आरंभ होकना तो अब किए कदम ऑर्केस्ट्रा यूट्यूब चैनल যদি বন সাজা প্রত্যেকটি সেরেই বন জামতা বল আর নংখাকে বেশি সাবস্ক্রাইব করবে ইউটিউব চ্যানেল যাতে বেশি বেশি হাজার হাজার লাখ লাখ দর্শক को सब्सक्राइब करते को জামতা বল না मूल वक्तव्य तो ठीक है और खट्टी और भी भेजुआ अली संग डुयो ठे तो बिना और